बेटी। हाँ माँ। क्या कर रही बेटी? ए माँ, तेरे चाह बणाई सै। ए बेटी, चाह चू तो मैं बणा लूंगी, काम तो मैं कर लूंगी, तू पढ़ाई कर ले। ए माँ, मका एक दो काम पड़े सै, सारे दिन तन्ने घणे काम हो जा सै, मका एक आधा मैं कर ल्यूं। मेरा के बिगड़ेगा खागड़ी का, तू पढ़ ले ना, जो लाग जा थोड़ा बहुत सो काम ना हो जा। ए माँ, तेरे भी गोड्यां में दर्द रह सै, न्यू बता सारा काम तू अकेली क्यूकर करेगी? आज तू लाग जाएगी, गोड्यां का दर्द तो अपना मिट जाएगा मेरा। ना माँ, तू ठीक कह सै, मैं पढ़ाई में ध्यान दूंगी, फिर मेरे न्यू आ जा, मका माँ दुखी हो रही होगी। मैं कती नहीं दुखी हो रही, मैं काम ना सारे ना समेट दूंगी, बस मेरी नू चाल रहा, मेरी बहू लाग जा। आए माँ, देख ले, आजकल इसी भागवान सासू कित पावे सै, ना तो तेन कोई काम कर ले, के पढ़ण में धरया सै, अर तम माँ मेरा सपना पूरा करण लाग रहे सो। ए बेटी, हम तो नू कहा तू पढ़ लिख के बड़ी अफसर बणे। ए माँ, थारा आशीर्वाद रहा ना तो जरूर बनूंगी, अर मैं भी मेहनत में कती कसर नहीं छोड़ूं, ठीक सै ना? ठीक सै, तू पढ़ ले, मैं करूँ हूँ काम, जा। ठीक सै माँ। अरे रसोई मत बड़या कर, तू जो चाहिए मन्ने मांग लिया कर मेरे धोरे। ए माँ, ठीक सै। चल तो बेटी, पढ़ ले तू। ले बहू ने तो चाह बना दी, ले ने एक कप और बना के बहू ने दे दे, बेचारी साबत रात पढ़ दे जा है। ठीक। Doctor B R Ambedkar is known as the father of the Indian. Munshi Premchand was a famous Indian. Is the second longest river. हाँ जी। ये करे, पढ़ा है? हाँ जी, पढ़ने लाग रही थी मैं। और न्यू कहूँ हूँ, तू दो दिन हो गए कोचिंग पे ना जानती। हाँ, मैं ना जाती कोचिंग पे। एक बात बताओ, इतने फीस लेवे वे, इतने रुपये आप कित ते ल्याओगे? आप छोटी मोटी 10-12 हजार की तो नौकरी करो, घर का खर्चा खर्चा चाल ले सै। तू है ना अपना ना पढ़ाई पे ध्यान दे, पीसा की है ना इतनी टेंशन मत लिया कर। जी क्यों ना लूं, न्यू बताओ, रुपया की टेंशन, रुपया की तो टेंशन नहीं होएगी, कित ते क्यूकर के करोगे? मैं बताऊं, इब्बे देख 10-12 हजार रुपये तो मन्ने मिल रहे हैं, बाकी मैं ना ओवर टाइम कर लूंगा, ठीक है? फिर ओवर टाइम कर लो, कोड पर आराम करोगे, दिन में भी ड्यूटी, रात में भी ड्यूटी। कुछ ना है, थोड़े दिन की बात है, तेरा पेपर क्लियर होए पाछे, नौकरी लागे पाछे, सारे दिन सुख के आ जाए। हाँ, वा तो बात ठीक है, फिर भी मेरे तो मन में न्यू आवे ना, क्यूकर दुखी सुखी होगे। कुछ ना, घणी टेंशन ना लिया कर। अरे ना, आज से हमने, मैं तन्ने छोड़ आऊंगा कोचिंग पे, आज तो शुरू कर दे दोबारा। ओ, चोखा। ठीक है, अपना पढ़ाई पे ध्यान दे घणा, तू छोड़ के आई पे देने की जरूरत ना है, घणी टेंशन लेने की जरूरत ना है। मैं तो पढ़ाई पे ध्यान दूं हूँ और मेरी नौकरी लाग जाएगी तो सुख के दिन आ जाएंगे, दुख के दिन खत्म हो जाएंगे। बस। ठीक सै ना, मैं पढ़ाई पे कति पूरा पूरा ध्यान दे रही हूँ और आप भी तो मन्ने इतना सपोर्ट करण लाग रहे हो ना। आजकल बहुआं ने इतना सपोर्ट करण वाला आदमी कित पावे? और माँ भी, माँ भी मन्ने बहुत सपोर्ट करे। मैं कुछ भी काम करती हूँ, जब न्यू कहेगी, "बेटी, काम ने छोड़ के और तू न्यू कर, पढ़ ले, काम तो मैं आपे कर लूंगी।" उसके हाड़ गोडे दुखे, जब भी ना मन्ने काम कोन्या करण देती, तो तुम इतना सपोर्ट करो हो। और तो वही बात है, मैं पढ़ लिख के एक दिन देखिए इतनी कामयाब हो जाऊंगी, आप भी गर्व करोगे। ठीक है, तू है ना ही पढ़ ले, ठीक है, फिर टेंशन ना लिया कर, और शाम ने है ना कोचिंग पर जाना, ठीक है? ठीक है जी, इतना मैं यो चैप्टर कंप्लीट कर लूँ। हाँ, ठीक है। कर ले, क्या की जरूरत हो ना तो बता दिए, मैं लाके दे दूंगा तन्ने, ठीक है? माँ ने रोटी पो रखी है, रसोई में ले लियो माँ तै, ठीक है? ठीक है, मैं आप ले लूँ, आप खा लूँ, ठीक है, पढ़ ले। Text message sent from one person of another via a computer, a system. ले लत्ते तो धो दिए, तै और कर दूं। मेरी बेटी की पढ़ है, कति मन ला के, देर लाग जाएगी तो सारे ना सुख हो जाएगा। अरे बेटी तो चाह भी दूंगी बना के, कई बार होली पड़ती है। हाँ। के करण लाग रही तू? के करूँ थी, तेरे सर ना फोड़, लत्ता की तै करण लाग रही हूँ। वो ले रखी है मामना, वो के करण ती ले रखी है, तू काम करेगी ते फिर? बेटा, मेरा के बिगड़े, वा पढ़ लेगी तो सुख तो होगा हमने सारे ने। करो भाई साहब भी हांडे जा बाहर। आने ने लाग लेगी तो बहू पढ़ है, और लाग गई तो उन्हें क्या करना है? लाग तै फिर तू आ काम तो कर लेगी, काम करण ती ले में दे कोने। ना बेटा, मैं तो पढ़ाई पढ़ाई पर रखूं, काम करना मैं थोड़ी सूं। मेरा के बिगड़ेगा बूढ़ी ढांड का? बता, मेरी भाभी नू ले आए थे, मुझे ले भाई, तू कराई काम, वहाँ बैठी रहेगी। हाँ, मैं तो पढ़ाऊंगी नहीं बेटी ने। और तू भी मत बोलिए, तेरी भाभी लाग मैं तना देखे जांदी, तू साबत दिन तू लागी रहा काम करण, वहाँ बैठी रहे है। वह क्या बैठी, मन्ने बिठा रखी, मैं बेटी तू पढ़ ले। हैं? काम मैं करूंगी, एक आधा तू बटवा दे, तू क्या करे, सब दिन आंडे ना है। मैं तो ना करवांदा, वो उड़े बैठी है, मैं तेरे ला काम करवाऊं, बैठ के देख। शर्म आई तने? तने शर्म आवे है? हैं? फिर? तेरी भाभी पढ़ के आशा हो रहा है। आशी चटवा लाग रही है, वो आज तने बैठा रखी है, मैं काम करूं तेरे तो लिए। मेरा दिमाग ना मत खा, बोल वाला, चल जा तू आड़े तै। ठीक है, कर ले। आशा है। अरे और बतावा सामने। नू ना उसके लिए काम करवा ले। देख घर में पढ़ कर नू को ना, माँ बेटा कर लेंगे। बताइए, और असली आ गया, पढ़ जाएगी, लाग जाएगी, और के शक हो जाएगा, फिर अपना खाली बैठा देगी मन्ने वा। बता, गाल में बेरा भी ना पाटता किसे के, के कर रही है, के ना। मैं तो उड़ै राजी रहूं, जड़ै जूत बाजै 24 घंटे। सारा दिन ही बाछड़े पूरा करना पड़े सै। कोई एक आधी लुगाई आ जा तो उस गेल चार बात उस गेल फोड़ूं और फिर अगले पे जाकर स्वाद ली मैं। शीला ए। आए दर्शन, आ जा। ये पड़ोसियां का जूत बाज रहा है। अच्छा, हाँ। तन्ने कोड बसण लिया? ये रोला हो रहा था, मैं कहा देख आऊं। देख आओ के, मैं तो बाट में बैठी थी। तू न्यू बाट में बैठी थी? ए, उन पर बेरा के। वो बुड्ढी को इतनी बारह बारह एल सर पे और सारा दिन डोबरे हाथ में, सारा दिन लत्यां ने कूटी जा, इतना गंदा पीटे है। न्यू कती बहू ने उसकी न्यू सोच ले, धरण हो रही है एक रोड़ा ने। तन्ने बेरा है, उन्हें बूझ के देख, बहू की बड़ाई करे सै। अच्छा? हाँ, न्यू कह सै इसी बहू आ रही है हमारी तो, पढ़े पढ़े सै, पढ़े पढ़े सै। पढ़ण के नाम पर वा बहुत मजे उड़ावे है। और उसने धंधे के लाई रहे, तने इस बात का बेरा है कि ना बेरा है? ई का तो कोई ना बेरा, पर है ना, बोल के देखूं ना मैं जब, जब न्यू कहेगी, मेरा तो इसी बहू आ रही है, सारा दिन किताब हाथ में राखे सै। माँ बहू, बहू ना सारा दिन फोन में बात करे जा सै। तू धंधा पीट आई के अपना? करे आई मत है। मैं तो कई आन की बाछड़े का लागी रही। मखा देखा कोई आके न्यू एक होवे, अब चल पड़ोसियां के स्वाद लिया वे। एक बार देखा उसने के कर रही है। चल मौका पड़या है। के रोज थ्यावा है? ना, सही बात सै, चल। आज तो मौका पड़या, चल देखांगे उन्हें। मैं तो न्यू कह दूंगी, बाछड़े ने बांध के आई, तू न्यू कहिए धंधा करके आई हूँ। आ जाए, थोड़ी बार आराम करांगे। फिर ना होण दिए उसका, हाँ। ना न्यू मान जाएगी, या तो म्हारे स्वाद लेण आई है। इसी पागल मैं कड़े सूं। ना, न्यू तो मन्ने बेरा है। ले, झाड़ू तो काढ ले, ये आड़े को सामर जुगाड़ में के। आए, राम राम पूनम। राम राम बे। काढ लिया झाड़ू? हाँ, काढ लिया बे। आए, सारा दिन लागी रह सै, कोड़ा भाई इसा भी ते ना हो सै जो तू रेस्ट करती हो। आए, के बात होगी है शीला? इतर पां में दर्द सै, मन्ने देख के भी न्यू दर्द आवे सै। अक देखे पूनम तक तो सुस्ता है काम हो रहा है, बे सारा दिन काम करे सै। मैं तो दुखी ना हो रही बे, मैं तो काम का बाज बाज करूँ हूँ। गोबर की ले जाती कती न्यू आडी हो रही थी। फिर तन्ने के हो रहा? मैं से बाकी हो, अपनी गोबर तो गेर आई। फिर गेर आई, बहू क्या तैयारी है? पढ़न तैयारी मेरी तो बहू। सारा दिन पढ़्या करे? हाँ, मैं तो सारा दिन पढ़ाऊंगी, अच्छी चाय दूं, अच्छा हलवा बना के दीवानी, बहू ना थारे के चीज सो रही है। और ये सिर फोड़ेगी तेरा। वो सिर मेरा फोड़ेगी, तेरा फोड़ नहीं जाना। हाँ, हाँ। फिर मेरी बहू की चुगली करने की जरूरत नहीं थमने। ये चुगली ना करते, और के करो थम? जाड़ चीज थी। मैं तो मखा लिया पड़ोसन होने के नाते पूछाऊंगे, बेगा दी गोली धर रही होता है। मैं तो न्यू आई थी, या न्यू बोली, मन्ने कई दिन हो गए फेटे, और चल मैं भी फेट आऊंगी ना, हम दोनों कड़ कट्ठी हो। फिर आज डॉक्टर बैठे हैं, तो डॉक्टर का क्यों ना गई तेरी जाड़ चीज थी ते? अरे तू 20वां पत्ते गेरे रह सै, न्यू कहेगी, अगर मैं दौर ले लिए भाई, तेरी जाड़ चीज से तो आज के हो रहा करे, ऊपरान बोलना नहीं है घणी। देखे पड़ोसन का तेरा न्यू कती पड़ोसन तो फेट के आवांगे, या तो वो भरी भराई बैठी है, दुखी होती बिरड़ावे सै। कती तो मेरी बहू की चुगली करोगे और मैं थमने गोली दूंगी, फद्दू मारे ते। चुगली ना करते बहू की, एक आधा तो करवा ही लिया कर, मैं सारा दिन तू करे, एक आधे काम करण में वो घट्टा कोनी वा तेरी। और पढ़ाई तो बालक पढ़निया बालक तो रात नहीं पढ़ लेगा, क्यों चलावे सै? मैं तो अपनी बहू धोरे काम ना करवाती, मैं तो पढ़ाऊंगी थारे के चीज से। शीला, दो चार दिन में ये आपा बता देगी, क्या ना कहनी है, हमने शिक्षा देनी है इस तई। अरे, के बता दूंगी मैं, उल्टी बात करी तो दर्शन है। देख लिए तू सही बतावेगी आपा। चल, ले, काम कर ले, काम कर ले, ना भड़क बैठा रही बे, मतलब की बात तो 1 बज रहा, तेरी झाड़ू पूरी ना हुई, तेरा अपना हो रही है दुखी। मैं लेके चल 2 बजे अपना काम तक कर रही हूँ। काम तो करे, हम के न्यू आते हैं, हम तो खुद देखे हैं, इतनी बारह बारह, ए ले, न्यू लचक पचक, लचक पचक, आए बहन के, तेरा कर्म में लिख रखे, बहू आ रही है, तो कम से कम थोड़ा बहुत तो करा लिया कर, तेरी जिंदगी में आराम हो जा, कद आराम लुटेगी तू, फिर अगले लोग चाल पड़ेगी। लागे पाछे बैठी खांगी, मेरी बहू फिर तो चूरमा बना बना देगी ने, देखिए अड़े सतू, अच्छा। चूरमा देगी ने। तो तुम सासू बहू तड़ा रही हो, ये मैं हलवे दे दूं, फिर तू हलवे बुढ़ापे में दे दिए। घर में पैर ना करे करते शीला, तू जा, पैर ना दिमाग खराब करी है। कदे वो हलवा तेरा खंडा खंडा हांडे। वो टाइम आ लेण दे, बता देंगे, आ जा। आए, तन्ने पड़ोसण होण के नाते न्यू ना बोली, आ जा बेबे, बैठ जा, पाणी पी ले, हम तो ये जो भाजे तेरे। आए, क्यां तै बैठणा द्यो बेबे, थाम मेरी बहू की चुगली करो, मन्ने थाम उल्टी शिक्षा द्यो। कड़वी लागी तेरा बात? वे भीतर में लागी मेरे तो शीला। या लिकड़ा देगी एक दिन। भीतर में ना लाया करते, पड़ोसी है ना, थोड़ा बहुत समाधान काढ दिया करो इस बात का। बैरण किस आगे कुछ बात खोलेगी जब तो बेरा पाटेगा। म्हारे घर में रोळा ही तो बाप किस बात की काढूंगी मैं? हाँ, निरा जूत बाज रहा था, कौन सा बोल रहा था? वो तो म्हारी माँ बेटियां की बात थी, थाम क्यों नुए कान ला रही हो अड़े? हम क्यों कान ला रहे, गाल में रुक के सुणे थे। तो न्यू कर, मन्ने काम कर लेण दे, सिर पे लिया देता है। अरे, देख बेबे, राम राम। ए बे, तेरी श्याम श्याम हो रही, तू जा। ये दिमाग खराब करे, एक पागल है। ले, सामर दे, करूँ अपना काम और भी। आए माँ। हाँ बेटा। के हाण होगी, आज आई कोन्या, वार सी हो रही है। ए बेटा, आज वा न्यू कह थी, मेरा लिस्ट में नाम आगो, देखण जाऊँ मैं। अच्छा, लिस्ट लागती होगी उनकी आज। हाँ। ना, ना, सही है। माँ, मेरी सरकारी नौकरी लाग गई। ले मिठाई खा। अच्छा बेटी। हाँ माँ, ले तेरा मीठा मुंह करवा। खुशी का बेटा मौज होगी। और? महीने में तनख्वाह लिया करेगी। और ए माँ, थारे कारण तुमने मेरा इतना साथ दिया, थारे कारण यो दिन आया मन्ने। बैठ जा। ना तुम साथ ना देते, तो के दिन मैं देखूं है माँ। ए बेटी, मैं तो ना राजी होगी। ए माँ, ये पड़ोसियां के बांटे ये। ए, पड़ोसियां के देना। पड़ोसी तो म्हारे देखूं राजी कोन्या। रोवे थी आके मेरे आगे थी बहू। फिर माँ, भीतरले मांग तो लाणी पड़ेगी ना। न्यू बता। ना, हम तो कई दिन खा गए बेटा, और देख ले तो टाइगर खा करेंगे। हाँ। ओए माँ, फिर तू न्यू करी, चाय बना दिया थोड़ी, ठीक सै। उनने तो सूखी हुआ बताया, ये न्यू लाग गई म्हारी। हाँ, अरे ड्यूटी पर जाया करूंगी माँ, मैं भी ड्यूटी आली होगी। ए बेटा, तड़की उठ के चूरमा बना बना दिया मैंने बेटी। आज इतनी राजी सूं, इतनी राजी सूं, बस बता नहीं सकती माँ। मैं तो घणी राजी होई हूँ। हाँ, चोखा तो राज्य चाहिए, ठीक सै ना? ना, सही हो गया, इब अपने बढ़िया खुशी आ गई माँ, परिवार में। मौज करेंगे बेटा। हाँ। ए माँ, तेरे बेटे ने भी दिन रात नौकरी करी, कोचिंग के रुपये भरे, ना तो प्राइवेट नौकरी में के कोचिंग का पूरा पाटा है, दिन रात मेहनत करी माँ मेरे खातर। बेटी, हम सोचते नहीं रहे, म्हारी बेटी पढ़ लिख के अफसर बणा, माँ हमने भी सुख होवे। चलो बेटा सरकारी ने, बहू तो सरकारी होगी। सही बात है माँ, मका अपना ओवर टाइम करके रह, मका इसका खर्चा भी लिकड़े जागा और घर भी चल रहेगा। मान ले 16 दिन आ जाएंगे या लाग गई तो मका भगवान ने सही सुन ली। बेटे, दोनों की तनख्वाह में कभी सही जी सा है ना। अरे माँ, ठीक है सा। ए माँ, तो मैं मीठा बना दे रहा, तेरे हाथ का हलवा खाण ने जी करे सै। ए बेटी, सांझ को बनावेंगे। अच्छा। हाँ। ब्रेड का बनावेंगे आज तो। ब्रेड का? हाँ। ठीक सा माँ। ठीक। तो क्या है का बनाइए, वो है राजी होकर खाऊंगी मैं। ठीक सा। अरे मैं भी अपनी सहेलियां ने बता दूं फोन कर करके। जा बता दे बेटी, माँ ने बता दिए। ठीक सा, माँ ने भी बता दूंगी। चोखा माँ, ठीक हो गया, इब अपना सही काम चल जाएगा। किसे आगे हाथ पसारण की जरूरत ना है, ठीक है। कुछ तो ले आओगा। हाँ, न्यू है भाई, बात सही। इसके में, मेरे में घर का खर्चा लिकड़े जाएगा, इसके पाछे पड़े जाएंगे। ठीक है। अपना अपना करे जाएंगे। ना, ठीक, सही, अपने अलग लपट के न्यू चलता रहेगा इससे। ले बेटा, मैं बताई पड़ोसन। ना, ना, ठीक सै, उनने तो बताणा जरूरी सै। हेलो। हेलो। हाँ, शीला। हाँ, बेबे, बोल। बेबे, मेरी तो ना सरकारी नौकरी लाग गई। अच्छा जी। और मका मैं अपनी फ्रेंड ने बता दूं। भाई, ये तो बड़ी खुशी की बात हुई। और? ये तो वे टोरे में आ गई। और टोरे में आ गई मैं तो। इब वाए बात है, परवीन तो प्राइवेट नौकरी करे 10-12 हजार की, मैं सरकारी लाग गई, घर में अपना सही गुजारा हो जाएगा। ये गुजारा गुजारा नहीं, के काटेगी, तू न्यू करिए। अच्छे जो अमीर घर का लड़का हो ना, वो सुन लिया, उसका बाप देखे बारे है, छोड़ दिए के तो परवीन के ले। हाँ, या तो बात मन्ने सोची कोनी। आला हो, बंगले आला हो, वो अच्छा नु मोटी मुर्गी पकड़िए, आई परवीन आली। हाँ, या तो बात है ना, तू ठीक कहे है, या तो बात मन्ने सोची कोनी। ये मेरी सरकारी नौकरी लागी तो मैं प्राइवेट आले का के करूंगी, मेरा के टोरा रह जाएगा? काल ना ऑफिस आले भी आएंगे तो मैं के कहूंगी, प्राइवेट नौकरी करे, मैं सरकारी नौकरी करूं, इसे गरीब घर में मैं रहूंगी, मेरी के इज्जत रह जाओगी? मैं तो बेइज्जती महसूस करेगी। ऐसा काम करते, अच्छा बढ़िया लड़का देखकर बढ़िया शादी कर ले। सही कही, मेरी शादी ना होए कितने दिन है, सिर्फ 5-6 महीने। सही कह, दूसरी शादी करूंगी और किते करोड़पति के जाऊंगी मैं। आड़े के आड़े काम काम करना सै और कुछ नहीं। अर काल मैं मिलवा भी नहीं सकती परवीन तै, अर क्यों के करे, के जुगाड़ है इसका? सही कहवे, या तन्ने कति सही राय दी, तो मैं आड़े एक मिनट भी नहीं रुकूं, ठीक है ना? चल ठीक है, तो मैं रखूं फोन, धन्यवाद तेरा बहुत बहुत। या बात तो कति सही कहवे, मैं आड़े के करूंगी, कुछ भी नहीं। कि मैं कलेश कुलेश मचा कर लड़कर आड़े तै जा सूं, न्यू बता मैं सरकारी नौकरी आली, ये ठहरे जमींदार, मेरा आड़े के काम। ओ माँ। हाँ बेटा। क्यूकर डब्बा धर रही है तू? अरे बर्फी खाऊं हूँ। बर्फी खावा तो है, ब्याह तू मत हाथ लावे। ब्याह ना शादी, तू डब्बा। तेरी भाभी नौकरी लागी सरकारी। मेरी भाभी नौकरी लागी? और तू का था काम करवा। ये तो बाइक पे तो देगी ना मन्ने बुआ। चोथ ले ले मैं इसका। नू क्यूकर बोला तू? बोलूं क्यों ना? तूने इसका सपोर्ट ना करया। ले भाभी, तू पढ़, मैं काम करूंगा। सपोर्ट ना के, मैंने फिर उसने कही थी रे। के कही थी? मैं पढ़ ले तू। तन्ने तो नू कही थी, सारा काम उस पर लिया करे, कितो नवा लग गए। अच्छा, तेरी मैं बर्फी बर्फी, गाम में बेरा पाट्या नहीं, मेरी भाभी नौकरी लागी। गाम में पाट गया, फिर हम के करा? ठीक हो गई, बुआ नौकरी लागी ना, मन्ने बाइक दवा देगी। मेरे बाइक ना थी, पाया पाया लेना पड़ा था। ये तू रहन दे, वा बाइक दवा के तू तेल फूका नौकरी वा लागी, मेरा भाई नहीं ले, उन्हें छोड़कर नौकरी पर छोड़ का होगा, फिर बाइक लेकर जा होगी। पास में चला लूंगा। हम तो बस में छोड़ आवांगे अपनी ने। अच्छा ना दो, हमने बाइक तो। बाइक मैं तने दवाऊंगी नहीं। चल, कड़ै मेरी भाभी, है किधर वा? तेरी भाभी परे ना है, परले कमरे में। हाँ, उधर जा। तू खा लिए डब्बे ने। और बाइक दवा दे भी ना, काम करते हैं ना तो इसके हाथ टूटे, बाइक चलाते हैं ना इसके हाथ ना टूटे। 4000 रुपया का तेल फूक देगा, अनी बर्फियां लको दूं। के करे तू? कुछ ना करती। बे, अलमारी सी में बड़ रही। अपने ड्यूटी पर जाऊंगी और के करूंगी, बस लत्ते देखूं थी, तैयार तो होकर जाऊं। तो मैं तो पूछा तो उतरता है, मन्ने के ऐसा क्यों फिर ये पूछण की बात कित आगी, न्यू बताओ, न्यू भी पूछोगे, इंक्वायरी करोगे, के करे के ना करती। अरे भागवान, मैं तो न्यू तो पूछी इधर तक, माँ के काम कर रहा है, तू तो छो से मोरी है। काम की बाट देखियो, मैं काम करूं, है ना? फिर पूछ भी ना सकता के मैं? फिर पूछे जाओगे, मैं जवाब देने ती बैठी हूँ, न्यू बताओ। हद पाड़ रहे हो कती है। अरे मैं अपनी ड्यूटी करके अपना घर आ जाऊंगी। क्यों, के बात होगी? आड़े कोन्या रहूं मैं। अरे मैं फिटा ल्याऊंगा तन्ने, घर जाना है तो। आपकी गेले में सरकारी नौकरी लागी, मैं आपकी गेले बैठ के जाऊंगी, वो भी बाइक पे। हद कर रहे हो कती। अरे तू ब्याही तो मेरे आ रही, और किसके ले जाओगी? वो तो मेरे फूट गए कती आपका ब्याह लिया के। वो भी एक समय था, भुंडा समय था, ठीक है। ये मेरे पास गवर्नमेंट जॉब है, अच्छा पैकेज मन्ने मिला है, ये मैं आपके साथ क्या करूं, मेरी बेइज्जती होनी है। मैं अपने घर चली जाऊंगी। अब ओड़े तो मेरी माँ किसे करोड़पति का शादी कर देगी, पूरी उम्र का सवाल है मेरा। तावड़ा रंग दिखा दिया तन्ने ते। रंग के? नौकरी है, नौकरी का तो रंग होया ही करे। ये अच्छी बात ना है ये, ठीक है। हमने माँ बेटा ने कितना सपोर्ट करा, तेरा बेरा है। अच्छी नौकरी आप धोरै है नहीं तो आप क्या घमंड दिखाओगे? 10-12 हजार की नौकरी करो, मैं 80-90 हजार की नौकरी करूं। अरे मेरी नौकरी के कारण नौकरी लागी तेरी, ठीक है। वो आपका स्वार्थ था, ठीक है ना, वो आपका स्वार्थ था कि आप मेरे रुपये बरतो, मैं नौकरी करूं, आप अपना खर्चा करो। भाई। हाँ भाई। ये रोला है कि रोड़ा गाल में सुन ला रे, रुक के मर मर। कुछ ना भाई, बड़ा बेरा गाल में सुने कि ना सुनता। भाभी, तू नू क्यूकर बोलो लागी? मुंह तै बोलूं सूं, तू भी माती आ गया के? मुंह तै बोल रहा है तू, आराम तै बोले माड़ी, उड़ा देख, उड़ा लुगाई सुन रहा, कान ला रही है उड़ा। के आराम तै बोल ले, तम काम में इसे करो, आराम तै बोलने के काम करो सो। के कर दिया भाई? मैं नाटू था ना पहला। मन्ने इसकी गेल नहीं रहना, मेरी गवर्नमेंट जॉब लाग गई, सीधी बात है। मैं तेरा नाटू था पहला, ठीक है। भाई, घर का काम करवा ले, माँ तै भी कहूं था, माँ मानी कोनी, ठीक है। अरे भाभी देखी ना, रात ने भी रखे के बाजार था ये, ठीक है। फिर के करूं? फिर इन्हें तू रात ने नौकरी कर कर तू पढ़ाई, यार तू इन्हें छोड़ के चल पड़ी। भाई, इसका ना फर्क पड़े, कितनी कह ले, इसका हो गया नौकरी का घमंड, ठीक है। ये अपने घमंड में चूर हो रही है, इसने समझाना ना समझाना बेवकूफी है। भाई, मामा तो ना कह जब, ठीक है, मामा ने मन्ने पढ़ावे, ठीक है, मामा नहीं कोनी, वो पुराने जमाने की थी, अपने घर में काम करे जान दिया का, ठीक है। ये देख ले, लागी नौकरी, मार दी चुतरा बुला दी, ठीक है। भाई, के करे, जिसकी वाह किस्मत खराब हो। ठीक है, मन्नै अपनी जाण में, मन्नै तो वा बात से कसर नी घालणी। इब थारी बात, अपने परिवार की जो बात अपने करते रहो, मन्नै आड़े तै जा लेण दो। मेरा भी छोटे घर में जी नहीं लगता, मैं भी अपना कोठी बंगला में जी लगता, ठीक है? ये छोटे घर में तेरी नौकरी लागी है, इसमें परवरिश होई है तेरी। दम घुटण लग गया मेरा आड़े, ठीक है? देख ले भाई, इसका दम घुटण लग गया। ठीक है, जा। आगे कौन सा तू सुख पालेगी जब? जिसा आड़े पूरे पाड़े, इसे आगे पूरे पाड़ेगी। मैं थोड़ा जाऊँ, ठीक है, मैं माँ तै, माँ रोक लेगी, माँ की तो मान लेगी, बड़े छोटे। ठीक सै भाई। भाई, किस्मत जिसी खराब हो, के करे, जिसमें भगवान ने जिस बड़ लिख रखी थी, इस बड़ होगी। बाकी राम भरोसे भाई, देखो, ये रहो। बेरा ना बाछड़े का ऊपर आपस में जाड़ बड़े। अजय, शीला, के करे जाई बाछड़े धोरै? आए बेबे, मैं तो काम कुम करके ना अपने धोरै लागी रहूं, और किसे का तो खबर मिल लाड़ है। मिल, अब खबर तो मैं बता दूं। के खबर है? कल फूले नै अपनी बहू के नारे मारे हैं। आए तो नारे में राजी रह सै। और? और देख कितनी हंसै है। आए हंसण तो भी गई। आए लुगाई तू भी सै, दुख ना बढ़िया कितना है। मेरे क्या का दुख बड़ा था। अच्छा। आए कित जा है बेटी? ताई राम राम। राम ना जाती, मैं तो अपने घर आ जासूं। क्यों, के होया? कुछ ना। आए, सुणिए तेरी नौकरी लाग गई। और मेरी सरकारी नौकरी लाग गई। ए, तेरी सासू ठीक कल वे खुआव थी। उनके वारे के न्यारे कर देगी तो लोटा में। क्यों वारे न्यारे करूंगी, इन गरीबां के वारे न्यारे करूंगी मैं। इब अपने किसी करोड़पति के जाऊंगी। अच्छा। और दूसरा ब्याह करवा लूंगी। आए न्यू ना करया करते, देखे उनने कितनी मेहनत पढ़ाई थी माँ बेटियां ने, हैं? फिर मेहनत करी थी तो अपने गरज में करी थी, न्यू बता। आए उनने के गरज थी इसी तेरे तै मोटी, जब तू ठाली बैठा कर राखी उनने। उनने तो तेरा करया है पढ़ाई, रोज तन्ने कॉलेज में खड़ाती। फिर क्या हो गया, सब करे हैं, माँ बाप है अपने बच्चे के लिए करे, सासरे में आ जावे अपनी बहू ती करे, इसमें के बात हो? फिर तू बच्चे आली करे है, तई तू बच्चे आली, तू दूर जाकर दोबारा कह, मैं तो अच्छे का ब्याह करवाऊंगी। ताई ज्ञान देने की जरूरत ना, ठीक है, थारा ज्ञान ही मेरे सर के ऊपर तै जाओ, ठीक सै ना? इब अपना ज्ञान अपने धोरे राखो। बढ़िया है बेटी, जा अपना कर ले नौकरी, हम तै के कहां तेरा। हाँ, ठीक सै। कहे की बात और मेरी आखिरी राम राम थारे ती ताई, ठीक सै? आखिरी की बात सुने, आखिरी राम राम। थोड़ी लखा लिए पाछे न, दल ओलट जा परवीन काढ़े। डट जाओ, कौन परवीन? मैं किसका जानू सूं? ओए, ये भी तू बता, रिश्ता तोड़ के जाऊं आड़े ते मैं। चाला भी नहीं पाट गए। वो मन्ने ना बेरा चाला पाटे के ना पाटे, ठीक है, मन्ने जा लेण दो, वार मत। तगाजा कर जाता है, रपट ले। आई। देखा? काचे काटे नु कहती ना, सासू हलवे बना बना खुआऊं हूँ। हाँ। ये पाटेगी ना सारी गाल में खिलकी। कही नहीं थी मन्ने शीला। बहू अगर देख लिया तेरी बहू के करके छोड़ेगी। आए हो ना, करी तो भली ये थी। करी तो भली थी, पर बहू ने तो ना सोची। चलो, हम तो खुश हैं। आए खुश तो के, हाँ, पड़ोस में है बेबे। फिर हम के करें, हमने तो स्वाद इन चीजां में आवे, किसी के एड़े टेढ़े हो। आए पूनम। आवे शीला। आ न्यू क्यूकर बैठ गई? बैठ ले, बैठ ले। के बात हुई? ये तो न्यू न्यू मुंह कर लेने का हम कर दिया। के ना मुंह फेरे रहेगी। माणस के जब बात अच्छी लागे, जब चेहरा स्यामी हो। देख लिया बेबे। बेबे, हाथ जोड़। मेरा दिमाग पहले टेंशन में चल रहा है। फिर बेबे, हम तो तेरा दुख बंटवाणा आए हैं, हमारा स्वाद लेण ना आए। बाणे इस बात न सोच तू, क्यों बेटे म्हारे भी सै, बहू म्हारे भी सै, कल न जब म्हारी गेल या कहानी बन जा, तो कित कुआं में पड़े? फिर तू नहीं बूझा हमने? ये बूझण दर्शन कति चाला पाड़ गई, इतनी पढ़ाई लिखाई, मन्ने देख कति भीतरला पाड़ दिया उसने, बहू ने मेरी ने। भीतरला के पाड़ दिया बेबे, इतना ही दुख म्हारे महसूस होया। ना बे, मेरे जितना ना होया है शीला। उस दिन मैं न्यू कहूँ थी, मन्ने ना इना सिर पा धर है, कहूँ थी ना ये। ए, मतलब, मन भी पड़ जाएगी, लाएगी, मगर अच्छे सुख के दिन आएंगे, इसा के बेर तक दिन नाच पिटेगी। बिना पढ़ाई की राख ले ना, वा काम रह जाए। ए, वा बढ़िया रह जाए। मैं कहे, छोरा प्राइवेट नौकरी, बेचारी ने सहारा हो जाए, मैं के सदा बैठी रहूंगी। हाय, बात तो सच्ची, काम मिले थी दरअसल। और माँ के बुरा सोचा करे। सच्ची कहे के। माँ बुरा ना सोचती। ए बे, मेरा तो बेटा कुंवारा ना गया है, साइन छोड़ के। गई बेबे, इब अपना शांति कर ले अपने घर में, अपना खा पी और जान दे, वो फिर भी आ जाएगा। देखो बे, भगवान की मर्जी। ए, मैं करवा दूंगी रिश्ता, तू दुख मन्ने मानना है, ठीक सै? इब अपना उठ कर नहा धो ले और खा ले बेबे। अब करती हो तो ले तेरे ती चाह बना के ल्याऊं। ना बे, मैं तो कति छक ली चाह तो भी सब क्या है, मैं तो थोड़ी आने बैठूं, शांति तै बैठ लेण दे। ठीक सै, काली मन्ना मानिए। ना, कोनी मानती। आ जाए शीला। चल बेबे। देखे पूनम, फेर भी न्यू कहूँ, हौसला राखिए बेबे। माणस माणस की दवाई सै। ठीक सै, तो मैं भी करूँ काम, एक आधा रह रहा होगा। काम ना, तू चल बैठ जा, मैं तन्ने दो घूंट चा बना के दे जाऊंगी। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने, हमने जो नाटक बनाया, इस टॉपिक पर बनाया भाई, पढ़ लिख के ना कई बार जो छोरी बहू भी होवे, वे इज्जत नहीं कर पाती। पढ़ना लिखाना कोई गलत बात नहीं है, हम इस प्रथा ने आगे नहीं बढ़ा रहे कि आप पढ़ा रहे हो तो आप गलत करो, नहीं, पढ़ाना बहुत जरूरी है और चाहिए भी, सब ने अपने पायां पे स्टैंड होना चाहिए। पर जो स्टैंड होने के बाद जिनने उनकी सब कुछ करया है, उनने धोखा दे तो कहाँ तक ठीक है? कुछ ठीक नहीं है। तो उसमें तो फिर वह बात नहीं है, कहूंगे जो पहले ना पढ़ाया करते वे ठीक थे। तो भाई थारी वजह तै जो एक आधी कर दिया, उनकी वजह तै सबका पढ़ना लिखना में रुकावट आवे, तो ऐसा नहीं करना चाहिए। जो मन्ने करी, मेरी सरासर गलती थी, अक मन्ने ऐसा नहीं करना चाहिए था। उनने मेरे पे इतना सपोर्ट करया और उनका लात मार के 1 मिनट में चली गई और सब कुछ। बाकी म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी।